की जय, लक्ष्मी नरसिम्हा स्वामी की जय, लक्ष्मी नारायण स्वामी की, संजय लक्ष्मी की, गजलक्ष्मी की, खंडालय स्वामी की, पानकाला स्वामी की जय। ओम गंडामंत्रे नमः, ओम हर महाशंभो शंकर, ओम पार्वतीवे नमः, ओम लक्ष्मीवारी की जय, ओम गन्नमा तल्ली की जय। ओम तल्ली माता की जय, नाथनी नागू की, नाथनी नागम्म की, अम्मल गन्नम्म की जय माता। ओम लोकंडेश्वराय नमः, नमो आदिशेषाय। ओम लोकंडेश्वराय नमः, जय नागो। ओम देवदुर्गे नमः, अम्मा कामाख्य तल्ली नमः, वेणुगोण अम्मा तल्ली माता की जय माता, जय तल्ली। ओम लोकंडेश्वराय नमः, आदिशेषाय। ओम भगवते नमः, ओम नमो वासुदेवाय। ओम आमूर्ते आमूर्तेशाणी आमूर्तेश्वरी वर्षिणी कुलकुल स्वाहा। ओम दीपदुर्गे नमः, नमो नागेन्द्राय। ओम लोकंडेश्वराय नमः, ओम भगवते नमः। భూమి మీద నమాందరూ కూడా చల్లగా ఉండాలి. నాకు కామాఖ్య తల్లికి, లక్ష్మీవారికి, సకల జ్యోతులు నమ్మ తల్లి మాతాకి జై. బ్రహ్మ విష్ణు మహేశ్వరే నమః, జై తల్లి మాతాకి జై. అమ్మల కన్నమ్మకి జై, అమ్మ కన్నమ్మ తల్లికి జై. ఓం భగవతే నమః, ఓం సూర్య భగవాన్ की, चंद्र भगवान की, माता की, कामाख्या की, अम्मा तल्ली की जय। ओम लोकंडेश्वराय नमः, नागल्ली नागो की जय, नागम्म तल्ली की, लक्ष्मीवारी की जय माता, जय तल्ली। ओम भगवते नमः।